ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन, मीरपुर माथिलो शहीद नसरुल्लाह गडानी कतल केस जी ॿुधणी 13 डिसंबर ताईं मुलतवी। पुलिस तरफ़ां कतल केस में गिरफ़्तार जवाबदार असगर लुंड खे अदालत में पेश कयो वियो। पुलिस पहिरें ॾींहं खां जवाबदार जे धुर हुई। केस वाटसन जी मर्ज़ी ते दाख़िल न थियो। वकील PPMNA जे पुट जा नाला ख़ारिज करण ख़िलाफ़ दरख़्वास्त दाख़िल करे रहिया आहियूं। वकील ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन, जेका हिकु दफ़ो ॿीहर दोहराईंदा हलूं। मीरपुर माथिलो शहीद नसरुल्लाह गडानी कतल केस जी ॿुधणी 13 डिसंबर ताईं मुलतवी। पुलिस तरफ़ां कतल केस में गिरफ़्तार जवाबदार असगर लुंड खे अदालत में पेश कयो वञे। पुलिस पहिरें ॾींहं खां जवाबदार जी धुर हुई। केस वाटसन जी मर्ज़ी ते दाख़िल न थियो। वकील PPMNA जे पुट जा नाला ख़ारिज करण ख़िलाफ़ दरख़्वास्त दाख़िल करे रहिया आहियूं। वकील मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।